सब्बो संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम, जय जोहार, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगी संगवारी हो, आज जेन हम एक विषय पर बात करत हन, वो विषय है ना, कोर्ट ह फैसला दे हे, वो फैसला ला पढ़ के एक बात उठिस हे मन म, यदि ये व्यवस्था कायम हो जाए, यदि अइसने सब कोई सोचे लागही, तो ये जेन समाज के संरचना हे, ये जेन रिश्तेदारी हे, ये जेन हर जात धर्म अपन अपन जेन भी जात सगा समाज हे, ओकर कुछ मान्यता हे, और बड़े बुजुर्ग, छोटे भाई बहनी, माता पिता, ममा मामी, फूफी फाफू, जेन भी चाचा चाची, जेकर जेकर रिश्तेदारी हे, ये सब के महत्व एक छिन म जीरो हो गे गा। आगी लग जाए, भरभरा के राख हो जाए, कुछ बाँची नहीं है सभ्यता और संस्कृति और नैतिकता ह। पर जेन नाम म, जेन वजह से वो कोर्ट ह फैसला दे, वो वजह अपन जगह म हो सकत हे। हम ओकर फैसला का तो नहीं कह सकी कि भाई तैं गलती कर देहे। देश के हाई कोर्ट हे, बड़े हाई कोर्ट होथे, बड़का बड़का जज होथे, बड़का बड़का वकील होथे, बड़ा बुद्धिमान होथे। उनकर से दुनिया म अउ कोई बुद्धिमान नहीं, तइसे लगथे उनकर बारीक बात ल सुनबे तो। अब वो फैसला का हे, तो आज पेपर म आइस ना, ओला मैं पढ़ के सुनात हूँ। कहत हे, दिल्ली हाई कोर्ट ने कहा है कि आपसी सहमति से लिव इन रिलेशनशिप में रहने वाले बालिगों का रिश्ता शादी जैसा है। माता पिता, रिश्तेदार या दोस्त उनकी पसंद में दखल नहीं दे सकते, न उनके जीवन या स्वतंत्रता को खतरा पहुंचा सकते हैं। कोर्ट ने परिवार से धमकी का सामना कर रहे एक लिव इन जोड़े को पुलिस सुरक्षा देने का आदेश देते हुए टिप्पणी की। जस्टिस सौरभ बनर्जी ने आदेश में कहा कि याचिकाकर्ता कानूनन विवाहित नहीं है, लेकिन दोनों बालिग हैं। दोनों ने इच्छा और जिम्मेदारी के साथ रहने का फैसला किया है। याचिका दायर करने वाला जोड़ा 30 से अधिक उम्र का है। दोनों ने कोर्ट को बताया कि लड़की के पिता और भाई इस रिश्ते से खुश नहीं हैं, लगातार धमकी दे रहे हैं। जोड़े ने स्थानीय थाने में शिकायत भी की थी, लेकिन कार्रवाई नहीं हुई। कोर्ट ने सुप्रीम कोर्ट के फैसलों का उल्लेख करते हुए कहा कि शादी नहीं होने के बावजूद बालिगों को इच्छा से एक दूसरे के साथ रहने का अधिकार है, कानून में भी मान्यता है। घरेलू हिंसा से महिलाओं का संरक्षण अधिनियम 2005 में भी इससे संबंधित प्रावधान है। देखा संगी संगवारी, म तीन चार ठो गोठ ला कहत हे जस्टिस बनर्जी। सवाल ये है कि जस्टिस बनर्जी का वो भारतीय परंपरा, मनुष्य की परंपरा, भारतीय समाज, भारतीय संस्कृति का नहीं जाने का? बिल्कुल जानत होहे गा जज इन भाई। दूसरा कहत हे कुछ कानून और प्रावधान है, कहत हे घरेलू हिंसा महिलाओं का संरक्षण अधिनियम 2005 और सुप्रीम कोर्ट के कुछ ऐसने आदेश के हवाला देथे कहथे, है ना। ये पेपर के कटिंग है, अब एला पूरा विस्तार से वेबसाइट में खोजे बर मिलही। संगी, ये याचिकाकर्ता के काहे याचिका होइस, 30 वर्ष के संगी कहत हे जोड़ा, जेन हर ये अपन माता पिता के ऊपर कोर्ट में केस करे हे कि मोला इमन चैन से जिए देवय, मोर बात में ताल्लुक नहीं रख सकत हे, कोई हस्तक्षेप मत करे, मैं चाहे कोकरो लंग जियौं, मैं चाहे कोकरो लंग रहौं, चाहे मैं कोकरो लंग कुछ करौं। दाई ददा मन ला, भाई भौजाई मन ला, रिश्तेदार मन ला कुछ बोले के अधिकार नहीं है। फैसला के दूसरा पहलू, जेकर साफ साफ नहीं लिखत हे जज ह, लेकिन बात वही होत हे। संगी संगवारी हो, ये जो परिवार बनाइस ना, 1000 साल पहले के परंपरा बने हे गा। परिवार जब शब्द आइस तो परिवार म एक दूसरा के एक अनुशासन और नियम म बंधिस। फिर जब ऐसना बात हे जज महोदय, तो फिर हिंदू अधिनियम का बनाए का जरूरत, मुस्लिम पर्सनल लॉ का बनाए के का जरूरत, अउ अलग-अलग सिख, ईसाई मन के जात नियम के लॉ बनाए के का जरूरत, फिर परिवार कोड बनाए के भी का जरूरत? अरे कुछ मत बनाओ भाई, एक लकीर म कहि दे गा, ये दुनिया म, ये भारत म तैं पैदा लेहे, तोर दाई ददा हर तोला 20 बरस तक पालिस पोसिस, अपन कर्तव्य निभाइस, ओकर बाद उ मन ना छुट्टा हो गे। चाहे ककरो लग मुंह काला कराए, कि चाहे मुंह गोरिया कराए, कि मुंह हरियर कराए, कि सफेद रहे, कि करिया रहे, कुछ रहे, तुहार कुछ भी बोले के अधिकार नहीं है। तो ये जतका अउ कानून बने हे, ओला भैया आगी लगा दे गा। का मतलब है फिर ओकर? एकर संदेश का होथे? बड़ गड़बड़ है संगी मोर देखा म। ऐसे कहत रहिसे कोन हा? बनवारी लाल हा, गिरधारी लाल लंग। फिर एक झन बैठमाल आ गइस, अउ खटमाल लंग कहे लागिस, अरे भाई, ये बड़े बड़े जज का का जाथे गा, कुछ भी कुछ फैसला दे देथे अपन, है ना? उनका तो अपन फैसला से खुजली होत रथे कि मैं दुनिया में छा जाऊं कहिके। अब बताओ, अब वो जज महोदय लंग एक ठो सवाल वो बनवारी लाल ह कहत हे कि ओकर जवान छोकरी नोनी अउ ओकर चपरासी के बिगड़े लड़का, दुनों हर कोन लव इन म रहे लागे गा, लिव इन म, तब बिन लव की लिव इन, लव थोड़े हे गा, लिव इन हे। दुनों हम रहब गा, हम बालिग हो गए हन। तब का वो जज महोदय ह अइसने हंसी खुशी कही, जावा नोनी, गुलछर्रा उड़ा लेवा संसार, मोर तोहार कोनो अधिकार नहीं है, हैं? अब कोई राष्ट्रपति है, ओकर नोनी, अउ दुनिया के छठे बदमाश, जेन ह हर तरह के अपराध करे हे, ओकर लइका, उहो चंडाल चौकड़ी में है, गंजड़ी है, फकड़ी है, लफेड़ी है, सब प्रकार के है, लेकिन वो नोनी कह दिस कि मैं अपन इच्छा से हवं एकर लंग। अउ बाबू तक कहत हे, वही कोर्ट में लगा दिस कि नहीं, मोर इच्छा के सिद्ध मन करही। तो का यही फैसला होहय? अउ अइसना होगे त कतका का राजी खुशी करही गा? भाई, देश के राष्ट्रपति रही, तो ओकर मान सम्मान के कुछ ख्याल रही कि नहीं रही? तो अउ ये जज रही, तो ओकर मान सम्मान के कुछ ख्याल रही कि नहीं रही? तो जब एहुच मन तो मानव हे रे भाई, तो का हमार मान सम्मान खिलवाड़ हे गा? हमार जाति धर्म खिलवाड़ होगे गा? हमार घर के अनुशासन खिलवाड़ होगे गा? माता पिता ला अब अतको अधिकार नहीं संगी कि अपन लइका का अच्छा बुरा के बारे में बोल सके, बता सके, समझा सके। अउ पूंजी ले बर रही तब, या मैं ओकर लइका हूँ, मैं वसीयत है, मोर पूंजी के क्या धमक ही गा, संगी संगवारी हो। तो ये जेन फैसला आए हे ना, बड़ा विचलित कर दिस हे। आने वाला समाज, आने वाला समय में कतका लइकन एकर फॉलो करही। काहे जेन जी के मामला है, आजकल कुछ भी होथे, मैं जेन जी हूँ, बहुत भारी उखान चंद बरोबर जेन जी हूँ कहे लगथे। हाँ, अरे भाई, दुनिया में बेहतर काम कर, ओला गर्व से कहो, घिनौना काम करबे तेला कोने का गर्व से कही गा। अब गिरधारी लाल ह बनवारी लाल लंग पूछत हे, कस गा भाई बनवारी, वो दुनों के लइका होगे यदि, तो दाई कोन कहलाय, ददा कोन कहलाय गा? काहे शादी तो है ही नहीं है, काहे कानूनन शादी नहीं हुए कहत हे। अब बिन शादी होए इन शादीशुदा जैसे रह सकत हे कहत हे। तो शादीशुदा जैसे रही गा, अरे तो लइको तो होहय रे भाई, फिर वो लइका के ददा कोन कहलाय गा? तो समाज म, कानून म एक दूसरा व्यवस्था बनाना पड़ही कि कोनो लइका के ददा मत पूछे जाए। जैसे हमर गाय गरु में रथे ना गा, वो महतारी ब्याह हे त जानथन, देख रे लइका, अइसे कथन, ओकर ददा के बारे में पूछबे नहीं करे। हाँ, तो जब पशुता से सभ्यता की ओर हमन आए, तो समाज में एक सिस्टम बनाए, एक अनुशासन बनाए। हो सकता है समाज में बहुत से काम अच्छा नहीं हुआ, जेकर सुधारे के जरूरत है, पाखंड हुआ, जेकर हटाए जरूरत है, विज्ञान सम्मत नहीं हुआ, वो लोग निकाले के जरूरत है। लेकिन संगी संगवारी हो, यदि अतके शौक है, तो बिहावे कर लेन गा। ऐसे कहिके वो कहत हे गा बैठमाल हा। वो बैठे बैठे कहत हे तोप सिंह लंग, कैसे गा टाइम लाल, टाइम लाल मिठाई लाल लंग कहत हे, यार हम बहुत बहुत सुने हन गा, इसना इसना मन ना कई प्रकार के रथे। तो संगी संगवारी, एक बड़ा चिंतन के काम है, का सोचे के काम है। कतको लइका मन भाग उड़हर जाथे गा, दाई ददा कतका सोचथे ददा, अरे भाग उड़हर कोन बिहाव तो कर लेथे कम से कम, कोनो जात सगा म भाग जाथे, कोनो आन जात म भाग जाथे, कोनो आन तन जात म भाग जाथे, भाग के अपन घर लहुट आथे, अपन परिवार, अपन एक जाति व्यवस्था में रह जाथे। एक चिन्हारी हो जाथे कि भाई देख, दोनों शादी कर लिस, उनकर परिवार में जेन बच्चा आथे तेकर नाम मिल जाथे। पर ये तो अउ बड़ झंझट वाला बात हे गा। एक लड़का, एक लड़की, एक लड़का रही, एक संग जीवन बिता हे, कोनो शादीशुदा नहीं हे, कोनो बोल नहीं सकत ओला तैं, अड़ोसी पड़ोसी कोनो नहीं बोल सकत। अब उनकर घरेलू हिंसा होय तो का करही? प्रताड़ना करही, मारही पीटही, नहीं देखथस कतका कन, कई झन काट बोंग के इहाँ निपटा देथे, कई झन लड़की ला निपटा दे हे अइसने लिव इन वाले मन, अउ कई झन लड़को मन के लड़की मन निपटा दे अइसने लिव इन के चक्कर में। तो संगी, ये ना आज चिंतन करे के बात हो गइसे, बड़ सोच विचार के बात हो गइसे। न मैं एकर विरोध में खड़े हूँ, न मैं एकर पक्ष में खड़े हूँ। मैं समाज के दृष्टिकोण से देखता हूँ तो ये बात बड़ा अलकरहा लगत हे, लेकिन आजादी के दृष्टिकोण से देखता हूँ, मैं जवान हूँ गा, मोला मोर भारत सरकार ह अधिकार दे हे, मौलिक अधिकार दे हे कि मैं अब बालिग हो गए तो मैं अपन निर्णय खुद ले सकत हूँ। तो दाई ददा मन का कथे, हमर छत्तीसगढ़िया मन, मोला पांच मुठा माटी मढ़ा दे, पांच लकड़िया डार दे अउ जा। मतलब तैं मोला आज ले मरो बरे समझ ले। मर जाथे तो दुख नहीं होवय, पर जीते जी देखथे का, तो हर दाई ददा मन सोचथे, मोर लइका ह गलत रास्ता में फंस गए गा, गलत संगति में चल दे हे गा, तो ओला कइसनो करके समझा बुझा के, धमकी चमकी, गाली गलौज, जेन भी विधि से आ जाए, ओला घर ले आई, जी समझ बुझ ले हे, समझदारी आ जाए हे, फिर अपन एक जीवन साथी चुन ले हे, फिर अपन घर परिवार सुग्घर बसा ले हे, अउ अपन जिंदगी ले सुग्घर कर ले हे। ये सोच के भाई 80% दाई ददा मन अपन लइका ला ना अनुशासन करथे, अइसना होथे तो खिसिया के लेके आथे, कुछ होथे। लेकिन हमार ये हाई कोर्ट के दिल्ली के फैसला ह समाज के भीतरी म साइनाइड जेन जहर होथे ना, ओकर तीर म आग दहका के ओला बुझो दिहिस, अउ वो तीर का छोड़ दिहिस। अब ये जहर जेन अल्फा हे, जेन जी हे, जतका उ खानचंद, तोपचंद अउ बड़बोला चंद अउ आंदोलनजीवी हे, बड़े बड़े वो पार्टी हे, अपन अपन फायदा बर गा, राजनीतिक पार्टी अपन फायदा बर एक हाँ हाँ कही, अउ जेन जी वाला हे तेन विदेश के फंडिंग ले तो उहू मन हाँ हाँ कही, उहू मन सब मिलके आंदोलन करही गा। अब वो दाई ददा के तो गए गा, भाई के भाई मझोलन होहय, गरीब होहय तेकर तब कोई बाते नहीं गा, अब गरीब हे तो लड़े नहीं सके। मध्यम वर्गीय होहय तो का करही भैया, मोर लइका मर गे कहिके अपन सगा समाज म हाथ जोड़ ले हे। उच्च वर्गीय होहय तो अरे आजकल के एजुकेटेड जमाना हे भैया, ओपन माइंड चलता है, ओपन दिमाग चलता है, ऐसे कहिके, लेकिन भीतरी से घुना जाथे, आए दादा, घुन लग जाथे। ये भीतरी म ना, छाती म ना, ऐसे लगथे कोई आगी ल मढ़ा दे। आगी, आगी बरत भर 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 जलथे, लोग कोनो नहीं देखा संगी संगी। तो जतका नौजवान संगी मन मोर बात ल सुनत हो, कल्पना करे, वो फैसला देवइयो हे, कल्पना ल करे, वो हाई कोर्ट हो तभो कल्पना करे, सुप्रीम कोर्ट तभो कल्पना ल करे। एक डॉक्टर दंपति, कुछ समय पहले की घटना हे, नाम नहीं बतात हूँ, ओकर नौकर लंग अपन लइका का देख डारिस, कथे, "रे दादा, मोर लइका तो लटर सटर हे," अउ ओकर निपटा दिस दोनों दाई ददा मिलके गुस्सा म गा। ओपन माइंड, डॉक्टर फैमिली, दाइयो डॉक्टर, ददो डॉक्टर, कतका बड़े डॉक्टर हो, अउ कतका अच्छा सोच विचार, भारी सोच विचार, अच्छा अच्छा गा, तब निपटा दिस। ए बड़का अफसर पुलिस विभाग के, ओकर नोनी ह, एक ओकरे विभाग के जेन चपरासी लंग, वो लइका भाग गे, खोजबीन के ना ओकर ऐसी तैसी कर दिस। लिव इन में हे कहिके नहीं सोचतिस नहीं कि ओपन माइंड के हन तो लिव इन में हवय, लइका गए तो गए, ऐसे कहिके। अइसने ही बड़का राजनेता, बड़े भारी राजनेता हे, हैं? ओहर एक छोटे राजनेता के लइका लंग अइसने ओकर होगे, आय बाय होगे। तब सुना दिस गा वो लइका के नोनी के बाप, ददा हा, कि देख, सोच बार रहो, तो फिर तुहूँ ला एती तेती हो जाए भाई, मोर गुस्सा सनकही तब कहिके। बाद में मालूम होइस कि ओकर नोनी आत्महत्या कर लिस कहिके, छाती पीट पीट के रोवय। तो ये लिव इन की जो फैसला आया है ना, ये हजारों नौजवान का एती तेती कर दे हे, अउ घर घर म एकर बड़ दुष्प्रभाव पड़ने वाला है। एक अनुशासन होना जरूरी है। ठीक है, मौलिक अधिकार है, ओकरो लिए क्राइटेरिया होना जरूरी है कि माता पिता ला छोड़े के अधिकार लइका मन का हे का? क्या लइका मन का तक छोड़ दे के अधिकार माता पिता मन ला हे का? घर के चौखट पार होते ही का ओकर कानूनन हक समाप्त हो जाए का माता पिता लंग? माता पिता के वसीयत से वंचित हो जाए का, या रिश्तेदारी से वंचित हो जाए का? ओला दुनिया में कोनो मत जाना ओकर नाम से। का वो लइका ह अपन सर्टिफिकेट से अपन दाई ददा के नाम ला हटा दे का? अइसनो कानून बना के ले भाई, वो हाई कोर्ट के हमर जज महोदय ह, कि ओकर जतका सर्टिफिकेट हवय, तेमा से ओकर दाई ददा के नाम ला गायब कर दे। जरूरत ही नहीं हे गा। जब लइका ही अपन निर्णय सब बुता ल करत हे, तो दाई ददा के सर्टिफिकेट में नाम रहे का जरूरत हे? ओकर माथा में जाति चिपकाए का जरूरत हे? फलनवा के लइका कहे का जरूरत हे? ढेकनवा के लइका कहे का जरूरत हे? सब ला पूरा के पूरा एक ठोक आदेश दे के कह दे कि भाई ये लइका मन के ना जात, सगा, धर्म, सबसे एकर नाम हटा देवा। काहे? एकर मौलिक अधिकार हे गा, चाहे कुछ कर ले गा। तो संगी संगवारी हो, जइसना हमर ये जज मन लंग, जज जइसना हमर सुनाए हे, वो कुछ सोच विचार के सुनाए होहैं, लेकिन मानवता का दृष्टिकोण रखते हुए, समाज का दृष्टिकोण रखते हुए और कुछ मर्यादा का भी पालन करे के समझाइश के साथ में अइसना आदेश देना चाहिए संगी संगवारी हो, नहीं तो समाज एती तेती बिखर जाए। लिव इन के रिश्ता शादी जैसे होथे, ऐसे कहत हे, लेकिन हमार देखा म भाई लिव इन के रिश्ता हर एक शादी जैसे नहीं हो सके। शादी दो पक्ष, दो परिवार के प्रेम उत्सव होथे, सामूहिक उत्सव होथे। कानून में जब शादी बर जाथे तो दोनों कुछ न कुछ वचन निभा के जाथे। कानूनन रथे कि मैं एकर देखभाल करिहूँ या हमार कुछ हो गए तेकर सही कहिके। अब ये लिव इन में तो कुछ नहीं हे गा। कतका टाइम झूठ लबारी बोल देथे, तेकर कोई ठिकाना नहीं, कतका टाइम का हो जाथे, तेकर कोई ठिकाना नहीं हे। छत्तीसगढ़ के जो संगवारी हे, बड़ पढ़े लिखे, बड़ पैसा कमाथे, बड़का भारी कंपनी में नौकरी करथे। ओकर ददा एक दिन गोठियाइस गा, का बताओं गुरुजी, कतका हो गे मैं नोनी के रिश्ता ला लेगथों, सब ला ना लात मार देथे, लात मार देथे। तब मैं कहेंव, कैसे गा? रिश्ता ला अच्छा, अरे अच्छा से अच्छा रिश्ता लाएंव गा, हीरा हीरा जैसे लइका मन के लेके लात मार दिस। तो मैं कहेंव, काल कर ना, चुपे काल जा ना, वहाँ जाके पूछ ले, कहीं लिव इन में थोड़े हे गा, काहे कि आजकल हाई कोर्ट ह सब ला ना सिखो दे हे, जतका पढ़ावा लिखावा, पूंजी बेच के पढ़ावा लिखावा, अपन औकात भर पढ़ावा लिखावा, अपन सकल पूंजी के पढ़ा लिखा दे, और लइका होगे जवान, त लइका कथे कि मोर अभिव्यक्ति के आजादी हे, मोर मौलिक अधिकार हे, चाहे मैं कुछ कर लूँ, चाहे मैं पहिने रहूँ कि ना पहिने रहूँ, मैं कुछ कर लूँ, मोर तो मौलिक अधिकार हे कहिके, यानी धर ठेंगा उठ रेंगा। तो वो संगी संगवारी के मन में का होइस ना, तो दू झन के लेके चुपे काल चल दिस वो ह, जिहाँ काम करथे, आसपास रहिस, देखिस, दुखाइस, आके बाद माथा ला ठोक लिस, कथे, गुरुजी, जौहर हो गए। का जौहर हो गए? अरे, एक झन दूसरा छोकरा ला, उमन एके ठो खोली म रथे, किराया ले ले हे, एके संग जीवन ला जियत हे। अब एती हमार लंग आन तान बहाना कर देथे। तो मैं कहेंव, बात ऐसे हे संगी, अब कानून भी कहत होथे, कोर्ट ओकर संग में हवय। अब जाति सगा मन तो तोला हाँसही भाई, दुनिया भर के तुमन हाँसही, तो ओकर नाव लेके ना तुमन जहर महुरा मत खावा, ओकर नाव लेके ना तुमन फांसी वांसी मत लगावा। तेमा तुहार कुछ गलती नहीं हे। तुमन पढ़ाया लिखाया, योग्य बनाया, है ना, एहर ओकरे नासमझी हे। अउ ओकर यदि समझ होना हे, तो घर में बता दे भाई, लइका पसंद हे, तो एकर लंग बिहाव करिहूँ। तू नहीं मानता, तो ये बुता ला कर लेतिस, ऐसे मैं ह समझाए के कोशिश करें। का सही का नहीं, महूँ ल नहीं पता संगी। तुमन का कहत हे एकर बारे में? का वास्तव में लिव इन ह एक शादी जैसा रिश्ता हे? का अइसना ला समाज में बढ़ावा देना चाही? का अइसना का बढ़ावा के लिए कानून का संरक्षण मिलना चाही? का हमार भारत जैसे संस्कृति, मर्यादा और परंपरा, अलग-अलग भिन्न-भिन्न जाति के अपन-अपन मान्यता, अपन-अपन धर्म के अपन-अपन हिसाब से चलन प्रचलन के देश म कोर्ट ह हमका तय करही गा कि हमार नीति का रही, हमार नैतिकता का रही, हमार मानवता का रही, हमन कैसे सोची, हम माता पिता कैसे करी, हम माता पिता के लिए अब लइका बर तो तय अधिकार का दे दे हे संगी संगवारी जज महोदय, अब वो माता पिता बर तय का आदेश दे हे सकबे? हैं? वो 9 महीना पेट में राखिस ओ महतारी ह, आज ओकर ऊपर का बीतत होहय? 25 बरस ओकर पालन पोषण करत करत अपन पसीना माथा के गोड़ तरी चिचुआ गइस, अपन जिंदगी पूरा लगा दिहिस, ओकर बाद लइका अटिया के रेंग दिहिस। त एकर बर का हे मुआवजा जज साहब? ऐसे कहिके ना, वो दाई ददा मन यदि कोई याचना करे, तब हाई कोर्ट के जेन जज फैसला देहे हे, उहू ल ना सोचे ल परही ये बात हा कि वास्तव में मैं फैसला दे समय मैं दूसरा पक्ष ल अनदेखा काहे कर दे। तो ये सामाजिक चिंतन मनन के बात है भाई, मैं कोई के विरोध और कोई के पक्ष में नहीं खड़े हूँ। का वास्तव में ऐसना रिश्ता ला अब समाज का मान्यता देना चाहिए कि नहीं देना चाहिए? कि सामाजिक रीति नीति ला पूरा खत्म कर दे जाए, एक देश में कानून बना ले जाए कि देश में रहने वाला कोई भी व्यक्ति के कोई अपन समाज नहीं है, कोई अपन जात नहीं है, कोई अपन धर्म नहीं है, कोई अपन कर्म नहीं है, कोई अपन संस्कृति नहीं है, कोई अपन मान्यता नहीं है, कोई अपन कुछ है ही नहीं है गा। बस एक स्त्री है, एक पुरुष है, जैसे पशु में पाए जाथे गा, एक नर एक नारी, एकर अलावा हम कुछ नोहन। ऐसना भी यदि कानून बन जाएगा, तो दाई ददा मन कम से कम वो कानून ऐसना बन गए कि सब ला खुल्ला कर दे है भाई, सब ला खुल्ला हो जाए, जावा, कुकुर बिलाई बरोबर, गाय गरुआ बरोबर, सब खुल्ला हो जाए, एक नर एक नारी। कहाँ के रिश्ता, कहाँ के दाई, कहाँ के ददा, कहाँ के भैया, कहाँ के भौजी, कहाँ के मामा, कहाँ के मामी, कहाँ के फूफा, कहाँ के फूफी, कहाँ के अंकल, कहाँ के आंटी, हैं, सब खत्म। ऐसे एक बना देगा, हमर जज महोदय मन फैसला दे के देश में लागू कर दे कि समाज में, इस देश में एक नर एक नारी के अलावा और कोई रिश्ता नहीं है और सब जायज है यदि दोनों बालिग है तो। पर बड़ा अलकरहा है ना संगी, चिंतन मनन करके देखिया, समाज में कतेक भारी दबे पांव, छुपे पांव ये बीमारी ही आवत है। ये कैंसर से भी ज्यादा भयानक बीमारी आत है। समाज के ये ना अंदर से पूरा घोल घोलवा दे है संगी। देखा तुहू मन अपन आसपास ला देखा, चिंतन मनन करा, लइका मन ये बात ला पूछा, समझा और समझावा, का वास्तव में का करे जाए ऐसना समस्या ला। जब तक के आप मन ये लिव इन के बारे में अपन चिंतन मनन करा संगी, तब तक के गुरुजी ला विदा, फिर मिलबो। राम राम, जय जोहार।